बतर हे लुआई मिसाई के, सोनहा धान के भंडार हे। कोठी लोटना भर भर के छलकत हे, लक्ष्मी दाई के किरपा अपार हे। किसान के जांगर अउ मेहनत ले पेट भरत संसार हे। अउ हाँसत बोलत दिन ल काट लेवव, यही जिनगी के सार हे, यही जिनगी के सार हे। अउ गोठियाबो बतराबो उही कार्यक्रम म, जेकर नाव हे तुंहर गोठ हमर गीत। कार्यक्रम ल शुरू करत हन इही फोन कॉल ले। हाँ, मैं चिरमिरी गुरांसा कॉलोनी से इंद्रभान सिंह बोलत हूँ। हाँ। तो भी ठंडा लगथे, छाँव में भी खड़ा रहती तो भी ठंडा लगथे। तो ये मौसम में लोगों से आग्रह करना है कि अपन और अपने परिवार का, बच्चों का, बुजुर्गों का एकदम विशेष ध्यान रखना है। और पानी गरम, जैसे रात गरम करथे दादा, तो वो लाइन बंद करके ही ओके चालू, लाइट बंद करके फिर रात की बाल्टी में डाली और गरम हो जाए तो स्विच के बंद करके ओके कांटी में टांग दे और चालू लाइन में फुल करना होता है। मतलब ये है कि पर्याप्त सावधानी रखना बहुत जरूरी है। हाँ, सावधानी रखना बहुत जरूरी है। बिजली के उपकरण मन के संग म बहुत सावधानी होना सही है। सही कहत हा आप मन। आप मन के जोन महत्वपूर्ण हे भाई, ते ह पहुंच गे, सब सुनइया श्रोता मन, संगवारी मन ध्यान देही। अउ हमर यही आशा है भाई, उम्मीद है। बढ़िया लगिस आपसे बातचीत करके इंद्रभान सिंह जी। आगू बढ़त हन, एक ठो सुनइया संगवारी लाइन में हे, ओकरो से बात करके तेकर पीछू आपके गांव तक एक ठो सुंदर सही नीक सही गीत पहुंचा। शामिल करा जाए। राम। धन्यवाद, राम राम। हेलो। तुंहर गोठ अउ हमर गीत कार्यक्रम म आप मन के स्वागत हे। संगवारी, कहाँ ले बोलत हा आप मन? कोन बोलत हा? हाँ, जयराम पांडे जी। जयराम भैया, कहाँ ले बोलत हा आप मन? हाँ, रोशन जावत हे पांडे जी, बिलाईगढ़ से। हाँ, रोशन देवांगन भैया, कार्यक्रम में आप मन के बहुत बहुत स्वागत करत हन भाई। अउ कैसे पड़त हे? धन्यवाद पांडे जी। जाड़ ह कभू थोड़े कम हो जात हे, आज देखा ना कम लगिस हे जाड़ ह, अउ कल बहुत हाँ, अभी बादर बादर करत हे पांडे जी, ओकरे बना थोकन जाड़ कम हवे। अउ अइसना मौसम के बड़ा जो तेजी से उतार चढ़ाव होथे, तेमे थोड़े सावधानी रखना चाहिए रोशन भाई। हाँ, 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 हाँ। अउ बतावा का का अब जड़कल्ला हे, अउ अभी तो सही बात कहत हा, स्वास्थ्य बनाए के समय हे, समय हा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, दुनिया भर के रिकिम रिकिम के भाजी पाला आजकल बाजार में आथे। हाँ, हाँ, हमर यहाँ तो एक टाइम भाजी बनथे सुबह के टाइम में। हाँ, हाँ। दाली भाजी होय, चाहे कांदा भाजी होय, चाहे पोई भाजी होय। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अभी के समय है, बढ़िया खाओ पियो, सेहत बनाओ वाला समय है। हाँ महाराज, हाँ, हाँ। अउ खेती किसानी तो जहाँ तक है, सब झन के धान पान लुआत घला है अभी। हाँ, धान पान लुआई अभी भदरा है। भदरा है, हाँ। अउ हमर गांव बड़ा खुशी के माहौल है महाराज, हमर यहाँ कहरा पारा के लइका ह डीएससी में चयन होय हे। अरे वाह भाई, बहुत बढ़िया। हाँ, अभी पीएससी के परीक्षा चलिस तेमे। हाँ, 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 हाँ। तो कल आइस वो लइका ह, त ओकर स्वागत अगत होइस हे बढ़िया गांव में कदवा। हर गली मोहल्ला में ओकर चलत हे चर्चा, फेसबुक अपन हे, इंटरनेट सब कोती। यही ह पढ़ाई के, यही ह जोन रिटर्न आय कहना चाहिए, है ना भाई? जेन ह भी दिल लगा के पढ़ही। हमर गांव में आज तक ओतका बड़े पोस्ट नहीं महाराज कोनो। त देखा भाई, आज ओतके बड़े पोस्ट पाइस कदवा डीएससी के। बिल्कुल, इतिहास लिख दिस, समझ लेवा, बिलाईगढ़ के लिए एक ठा अपन हाँ, हाँ। मेहनत से, अपन प्रतिभा से, है ना भाई, अपन लगन समर्पण से। अउ अइसने सब लइका मन ला प्रेरित होना चाहिए अउ इसी तरह से अपन लक्ष्य बना के आगे बढ़ना चाहिए रोशन भाई। हाँ, हाँ, हाँ। है ना भाई, आज जैसे कि वो बिलाईगढ़ के गौरव बनिस हे, त अइसने आने मन घला प्रेरणा लेके ओकर से आगे बढ़ सकथे। हाँ, हाँ। बहुत बढ़िया लगिस आपसे बातचीत करके, अच्छा लगिस हे भाई। ले बैठा, सुनइया संगवारी लाइन में हे रोशन भैया, ओकरो से गोठ बात करके तेकर पीछू आप मन के गांव तक पहुंचाबो एक ठन नीक सही गीत। हाँ, धन्यवाद महाराज, धन्यवाद। आप फोन करे हैं तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद। हेलो। हेलो। तुंहर गोठ अउ हमर गीत कार्यक्रम म स्वागत करत हन संगी। कहाँ ले बोलत हा आप मन? कोन बोलत हा? कतिया पारा जूना बिलासपुर ले सुशील देवांगन बिलासपुरिया बोलत हंव। पांडे जी राम राम, जय जोहार जी। राम राम, जय जोहार सुशील भैया। अउ बतावा का का हाल चाल? ठंड ह तो रोज दिन प्रतिदिन बाढ़त जात हे अउ कभू कम घला हो जाथे। भारी ठंड हवा जी, लेकिन 3-4 दिन हो गए ठंड के पता नहीं है। एकदम अचानक से कम होइस हे। अइसना मौसम उतार चढ़ाव वाला जोन मौसम रथे, तेमे थोड़े सावधानी बरते के जरूरत रथे सुशील भैया। बहुत जरूरी है पांडे जी। है ना? काबर कि का है, शादी ब्याह के सीजन है। हाँ। काले बारात गए रहे हों। हाँ। रात भर जागे हों महाराज बारात में। अच्छा, अच्छा। शादी में बढ़िया शादी होइस। हाँ, हाँ, हाँ। ए मौसम में ना, मतलब, का खान पान हे अउ जोन शरीर के आहार विहार ल थोड़े सतर्क करके रखे बर लागथे। बहुत जरूरी है पांडे जी, आप बतात हा, वो बहुत अच्छा बात बतात हा। हाँ, काबर कि एक तो बिहा लेकिन ना, पहली जेन जेठ बैसाख में शादी बिहाव होत रहिस हे ना, हाँ। ओकर मजा का कहाँ पाही जी? बिल्कुल, ओकर आनंद ह अलग रहे। ओकर आनंद अलग रहे। हाँ। अउ आजकल तो जइसे तेल हरदी चढ़ाथे तो अतका शरीर ह ठंडा हो जाथे, हाँ। कांपे लग जाथे। पहले 7-7 दिन, 8-8 दिन पहुनाई जाए तब जाके शादी हो। हाँ। अरे, वो समय खवाई अउ पियाई ना अति शानदार रहे। अति शानदार रहे। अउ पुरइन पान के पतरी म भात, भात, हाँ। दार खाए म अतका मजा आवे, का बताइन। हाँ, अब आजकल सब डिस्पोजल के जमाना हे। डिस्पोजल के जमाना हे दादा, का करिहा, कागज म खावत हन। कागज में खावत हन। हाँ। थारी बटकी के चलन खतम हो गया अब। पहली हाँसय, एकर यहाँ थारी नहीं है का? हाँ, हाँ। एमन थारी में भात नहीं देवय। हाँ, हाँ, हाँ। चला, बढ़िया लगिस आपसे बातचीत करके सुशील भैया। एक ठा सुंदर सही, नीक सही गीत हम आप तक पहुंचात हन भाई। गीत ल गाए हे परसराम यदु अउ मधुलिका जॉन मन। सुन लेवा अपन सुनइया संगवारी मन। राम राम, जय जोहार पांडे जी। राम राम, जय जोहार संगी। मोहि डरे, मोहि डरे मन मोहनी मोला, गुरतुर बोली मा। मोहि डरे, मोहि डरे मन मोहनी मोला, गुरतुर बोली मा। बांध ले ना, बांध ले ना मयारू मोला, मया के डोरी मा। बांध ले ना, बांध ले ना मयारू मोला, मया के डोरी मा। मोहि डरे, मोहि डरे मन मोहनी मोला, गुरतुर बोली मा। मोहि डरे, मोहि डरे मन मोहनी मोला, गुरतुर बोली मा। तोर चेहरा ल देख के चंदा हा लुकावत हे, तोर चेहरा ल देख के चंदा हा लुकावत हे, तोर बोली ल सुन के कोयली हा लजावत हे, तोर बोली ल सुन के कोयली हा लुकावत हे। भांवर किंजारे मोला काबर तैं ठिठोली मा। बांध ले ना, बांध ले ना मयारू मोला, मया के डोरी मा। बांध ले ना, बांध ले ना मयारू मोला, मया के डोरी मा। मोर रेंगना ल देख के गाँव के मन जलत रहिथे, मोर रेंगना ल देख के गाँव के मन जलत रहिथे, हमर मया ल देख के बैरी मन मरत रहिथे, हमर मया ल देख के बैरी मन मरत रहिथे। कर दे इशारा मोला माटी के गोली मा। मोहि डरे, मोहि डरे मन मोहनी मोला, गुरतुर बोली मा। मोहि डरे, मोहि डरे मन मोहनी मोला, गुरतुर बोली मा। खोपा के चूरा म तोर बादर हा समावत हे, खोपा के चूरा म तोर बादर हा समावत हे। तोर सुरता म मोर आंसू हा बहावत हे, तोर सुरता म मोर आंसू हा बहावत हे। मया के रंग म रंगे फागुन के डोरी मा। बांध ले ना, बांध ले ना मयारू मोला, मया के डोरी मा। बांध ले ना, बांध ले ना मयारू मोला, मया के डोरी मा। मोहि डरे, मोहि डरे मन मोहनी मोला, गुरतुर बोली मा। हेलो। तुंहर गोठ अउ हमर गीत कार्यक्रम म अपन सुनइया संगवारी के स्वागत करत हन। आप मन कहाँ ले बोलत ह संगी? जय जोहार, राम राम भैया। जय जोहार, राम राम संगी। कहाँ ले बोलत ह? जुराली ले बोलत हूँ भैया, कटघोरा जुराली ले। हाँ, आप मन के शुभ नाम? आप मन मोर देव अउ मैं तुंहर चरण भैया। देवचरण भैया, मोर नाम ला। कार्यक्रम म। देवचरण भैया के बहुत बहुत स्वागत करत हन भाई कार्यक्रम में। और हाँ भैया, हाँ। का हाल चाल हे संगी आप मन के, बताओ? सब कुशल मंगल हे भैया, गांव में अभी तो धान मिसई चलत हे भैया। बिल्कुल। फिर अब उहे मिसवाथन भैया, खेते में अउ ला लेथन। ला लेथन। पहिली का होय? हाँ। पहिली बढ़िया देखा, लखही गाड़ा में भरा के कोठार में आतिस, हाँ। कोठार में बेलन चलातेन, अउ बेलन चला के, हाँ। मिसाई करके ओला धुकतेन, तहाँ ले रास बनातेन, हैं? अउ, हाँ, रास ला, हाँ। सुंदर मजा के फूल हे, गोबर के लड्डू बना बना के ओला पूजा करतेन रास देवता, हाँ, के, हाँ। है ना भाई? हाँ। त, हाँ। ओह अलग आनंद रहे, अउ अब काय सब बुता ह हार्वेस्टर भीतरी में हो जात हे संगी। हाँ, एके बार हो जाथे भैया, फुर्सत। वही में बनिहारो भुथियार के बचत हो जाथे, हाँ। महंगाई के जमाना के हिसाब से भैया। बिल्कुल, फिर हमर परंपरा जोन हे, वो अब काफी बदल जात हे अब में धीरे धीरे। बदल गए भैया, बदल गए, काफी नहीं, पूरा बदल गए, पूरा बदल देखा जाए तो। है ना भाई, पहले आने रहे, पूरा दृश्य पहले आने रहे, अभी के दृश्य पूरा आने हो गए हैं। अब पहली ना भैया खेत करन ना, त मस्त काकर रोटी के मलीदा बनावन सुघर अकन ले। हाँ। अउ माता न जेतका उहाँ पहुँच जावय, छोटे बड़े ओला सुपा सुपा धान ल देवन। देवन, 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 हाँ। त उमेर के आनंद ह बहुत अच्छा रहे भैया। है ना भाई, ओह काय हमर संस्कृति के गहराई है, ओह कहना चाहिए। हाँ। अउ अभी जोन है हार्वेस्टर में लुआत मिसात हे, ते काय समय के बचत है, काम के बचत है, लेकिन, हाँ, हाँ। ये है कि जो हमर परंपरा है, हमर रीति रिवाज है, हमर तौर तरीका है, तेमे काफी बदलाव देखे बर मिलत हे अब। हाँ, सही बात है भैया, हाँ, हाँ, सही बात है। आपसे बातचीत करके बढ़िया लागिस देवचरण भैया। और एक ठो सुनइया संगवारी लाइन में है, ओकरो से गोठ बात कर लेथन, तेकर पीछू आप मन के कर ले मनो भैया। एक ठो नीक से गीत आप मन ला सुनवाबो। हाँ। राम राम, जय जोहार। हेलो। जय राम भैया। जय राम, हमर कोन संगी बोलत हे, कहाँ ले बोलत हे भाई? मैं विनोद कुमार वर्मा, तेंदुआ, संबलपुर ले बोलत हूँ भैया। विनोद कुमार वर्मा जी, कार्यक्रम में आप मन के गाड़ा गाड़ा स्वागत है भाई। अउ बतावा, आप मन डहर कैसे पड़त हे जाड़ ह, जाड़ ह उतरिस हे, का हाल चाल हे? हाँ, जाड़ पड़त भैया, फिर अभी बदली आ गई, देखा ना ले कम हो गए थोड़ा। हाँ। अब धान पान लुवई चलत गाँव मन में अभी। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। सही कहत हा, आप मन धान पान चलत हे अउ हार्वेस्टर खेत खेत पहुँचे हे, पहुँचे हे, है ना? हाँ, हाँ भैया। विनोद वर्मा जी, और अभी के काय बदलते मौसम में ये ठंड जोन है, ते ह जोन कम ज्यादा होत हे ना, एमे थोड़ा, हाँ, हाँ, स्वास्थ्य के विशेष देखभाल करे के समय है संगी। हाँ भैया। है ना, करके मेहनत के टाइम में ह, हम नहीं चाहते, हाँ, कि हमर कहूँ भाई मन मौसम के एहे के शिकार हो जाए तापमान के, त बहुत ही ध्यान से रहना चाहिए संभल के मौसम में। हाँ, हाँ भैया। हव, हव। अब बताओ विनोद वर्मा जी, आप मन का करथा खेती किसानी के अलावा? खेती किसानी भैया मन करथे भैया, मैं दुकान करथा भैया। का के दुकान है संगी? किराना दुकान है। अच्छा, अच्छा, चला, बहुत बढ़िया। आप मन के कार्यक्रम ला सुनते रहिथा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। रेडियो परमानेंट चलते रहिथे। बहुत बढ़िया है भाई, सुंदर, सुंदर। तो मतलब ये है कि आप मन के मनोरंजन और ज्ञान दोनों जोन है रेडियो के माध्यम से। हाँ, हाँ भैया, हाँ, हाँ। दुकान में आप मन के काम में कोई बाधा नहीं होय ओमा। हाँ, हाँ, नहीं हो भैया, नहीं हो। नहीं, बल्कि मनोरंजन होथे और काम के थकान भी नहीं होय। हाँ, हाँ, देश दुनिया सब एक जानकारी मिलत रहिथे भैया। देश दुनिया सभी के जानकारी मिलत रहिथे, बिल्कुल सही बात कहा था। और लेवा आप मन तक पहुंचा दन एक ठो सुंदर सही, नीक सही गीत सुन लिहा अपन सब सुनैया संगवारी मन सो। फिर ओकर पहली एक ठो सुनैया संगवारी लाइन में है, ओकर सो गोठ बात कर लेथन। राम राम, जय जोहार संगी। राम राम, जय। तुहर गोठ अउ हमर गीत कार्यक्रम में आप मन के स्वागत है संगी। कहाँ ले बोलत हा आप मन, कौन बोलत हा? हाँ, धन्यवाद साहब, मैं जितेंद्र दास मानिकपुरी बोल रहा हूँ सर। जितेंद्र दास मानिकपुरी जी, कार्यक्रम में आप मन के गाड़ा गाड़ा स्वागत है संगी। आप मन के गांव के नाम का है? गणेश धाम परसुली, जिला बालोद। परसुली। अउ चला, बहुत बढ़िया है भाई। अभी तो धान पान कटाई मिसाई के टाइम होए है। हाँ सर, हाँ सर। आपो मन के गांव डहर भतके होही बुता काम ह? हाँ, अभी चलत नहीं, सब रब झाझर। अच्छा। धान लुआई मिंजाई एक मई चलत ना सर, हार्वेस्टर हो गए सब, सीधा वही में चलत है। चला, बहुत बढ़िया है भाई। अउ संग, कैसे होइस ए दारी के फसल, कैसे होए, तेला बताओ, बढ़िया भरपूर होए है? हाँ सर, अभी बीच में पानी पानी में थोड़ा सब फसल मन सूख सूख गई, त कालापन आ गए सर। हाँ। दाना में सर। अब बाकी, ऐसे है सर। बाकी उपज में ठीक है। उपज बढ़िया होए कदवा? हाँ, हो है, हो है सर। चला, बहुत बढ़िया है भाई। और पहली के जमाना में देखा, लुआई मिसाई होत रहिस हे, त अलगे सीन रहे, कहना चाहिए। खेत मन म सबके सब एके संग जाए रहे, हंसिया धर के उतरे रहे, गीत गावे, गीत गोविंद के संग में आनंद पूर्वक फसल ल काट के लानत रहिन हे। पहली के नजारा आने रहिस हे, और अब जो है हार्वेस्टर के आ जाए के बाद में पूरा स्थिति ह बदल गए है। अब समय बचाव वाला हिसाब। हाँ, बस। चलो, बढ़िया लागत हे जितेंद्र भाई आपसे बातचीत करके भाई। और हाँ, सर। ठंड के समय आए हे, देखभाल के बढ़िया रहिहा भाई। हाँ जी साहब, हाँ। हाँ, और रेडियो कार्यक्रम ला जुड़े रहिहा, इसी तरह से मया दया ला बनाए रखिहा आप मन। हाँ, मैं अभी नया श्रोता हूँ सर, आपके बिलासपुर के सर, माटी के स्वर सुनता हूँ। हाँ। ग्राम सभा सुनता हूँ। अच्छा। अच्छा, रायपुर केंद्र से मैं बहुत बचपन से जुड़े हूँ सर। हाँ, हाँ, अब बराबर सुनता हूँ सर। छत्तीसगढ़ के तुम सभी आकाशवाणी सुन लेता। आज पहली बार लगा है सर मेरा। अच्छा, बहुत खुशी के बात है भाई, आप मन के साथ साथ हमू ल बहुत खुशी होथे, आप मन के फोन लगिस हे, बातचीत होथे एकर माध्यम से। और इसी तरह से जुड़े रहिहा हमर कार्यक्रम मन से जितेंद्र भैया। और एक सुंदर सही, नीक सही गीत आपके गांव परसुली तक पहुंचात हन। ए गीत ल सुनावत हे नंदू सिंह खुसरो मन। हाँ साहब, धन्यवाद साहब। सुन लिहा अपन सब सुनइया संगवारी मन सब। कहाँ लुकाए वो ये पंड़की मैना, तोला देखे बर तरसे नैना। कहाँ लुकाए वो ये पंड़की मैना, तोला देखे बर तरसे नैना। तोला देखे बर तरसे नैना, तोला देखे बर तरसे नैना, तोला देखे बर तरसे नैना, तोला देखे बर तरसे नैना। कहाँ लुकाए वो ये पंड़की मैना, तोला देखे बर तरसे नैना। कहाँ लुकाए वो ये पंड़की मैना, तोला देखे बर तरसे नैना। अली गली ला खोज डारे, खोज डारे वो अमरैया। संगी जहुरिया ल घलो पूछ डारे, नइ दिखे तोर छैया, नइ दिखे तोर छैया। कहाँ लुकाए वो ये पंड़की मैना, तोला देखे बर तरसे नैना। कहाँ लुकाए वो ये पंड़की मैना, तोला देखे बर तरसे नैना। तोर मया मा भटकत रहिथों, नींद घलो नइ आए। मने मने मा खोजत रहिथों, कहाँ जाके भुलाए, कहाँ जाके भुलाए। कहाँ लुकाए वो ये पंड़की मैना, तोला देखे बर तरसे नैना। कहाँ लुकाए वो ये पंड़की मैना, तोला देखे बर तरसे नैना। घर दुआर सुहावय नहीं वो, तोरे सुरता आथे। अने पानी हा सुहावय नहीं, मन बैरी भरमाथे, मन बैरी भरमाथे। कहाँ लुकाए वो ये पंड़की मैना, तोला देखे बर तरसे नैना। कहाँ लुकाए वो ये पंड़की मैना, तोला देखे बर तरसे नैना। तोला देखे बर तरसे नैना, तोला देखे बर तरसे नैना, तोला देखे बर तरसे नैना, तोला देखे बर तरसे नैना। कहाँ लुकाए वो ये पंड़की मैना, तोला देखे बर तरसे नैना। कहाँ लुकाए वो ये पंड़की मैना, तोला देखे बर तरसे नैना। हेलो। तुंहर गोठ अउ हमर गीत कार्यक्रम म आप मन के स्वागत हे सुधीर श्रोतागण। कहाँ ले बोलत हा आप मन? जी भैया, मैं ग्राम पंचायत खोंधला उदयपुर से जीवधन सिंह टकरा बोलत हूँ भैया। जीवधन भाई, कार्यक्रम में आप मन के स्वागत हे। अउ धन्यवाद भैया। धान पान लुआगे, पूरा खेती किसानी सकलागे? हाँ भैया, थे तनी मनी बाँचिस हे गीदा, ले अइसन करे बर ले थोड़ा बहुत बाँच गिस हे। अच्छा, एकर अलावा, धान के अलावा गेहूं भी लगाथा या अउ कुछ फसल भी लेथा एकर बाद में? हाँ, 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 लगाथन, मतलब एकर बाद वही टमाटर, गेहूं थोड़ा बहुत लगा लेथन, किते नहीं, प्याज व्याज। अच्छा, अच्छा, अच्छा। मतलब घर खाए के लिए, साग सब्जी के लिए अपन ला बाजार जाए के जरूरत नहीं है। हाँ, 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 वही कसिन अपन भर बर लगा लेथन किदा। बहुत बढ़िया है जीवधन भाई। और रेडियो के कार्यक्रम से तो आप जुड़े हुए ही रहिथा भाई। हाँ, तो काहे कि सब जाए तो में जानकारी मिलत रथे, ते चौपाल आथे नहीं, तो वही में सब ला सुनत रथन खेती बाड़ी के सब जाए ला भैया, तो वही अनुसार से करथन किदा नहीं। बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया भाई। इसी तरह से प्रगतिशील बने रहो भाई, काबर के रेडियो के माध्यम से आप मन ला उन्नत से उन्नत जोन कृषि के तकनीक हे और नवीनतम जोन जानकारी हे, वो सब ह मिलत रथे, ओकर फायदा ला उठावा भाई। जीवधन भैया, बढ़िया लागिस आपसे बातचीत करके संगी। एठा अउ सुनइया संगवारी लाइन में हे जीवधन भाई, ओकरो से गोठ बात कर लेथन, तेकर पीछू आप तक एठा निक सही गीत पहुंचाबो। धन्यवाद भैया, धन्यवाद। आप फोन करे हे तेकर लिए बहुत। हेलो सर, नमस्कार। नमस्कार, तुहर गोठ अउ हमर गीत कार्यक्रम में संगी आप मन के गाड़ा गाड़ा स्वागत है। आप मन कहाँ ले बोलत हा, कौन बोलत हा? धन्यवाद सर जी, मैं ग्राम जुनवानी, स्मृति नगर, जिला दुर्ग, छत्तीसगढ़ से बोलत हूँ आदरणीय। आप मन के शुभ नाम का है संगी? उरित रमेश साहू। उरित रमेश जी, कार्यक्रम में आपके गाड़ा गाड़ा स्वागत है। अउ बतावा, का का हाल चाल है? ठंड कतक पड़त है? ठंड तो गुलाबी गुलाबी ठंड बहुत पड़त हे आदरणीय, अउ गरम कंबल, गरम कोट, एमन सब निकल गे हवय। अच्छा। अउ समय समय पे ज्यादा ठंड लग जाथे त भुर्री जला के आदरणीय। बिल्कुल, बिल्कुल। तापे लगथे आदरणीय, ठंड से बचे बर। बिल्कुल सही कहत हा भाई। अउ ठंड के मौसम ह ऐसे है कि हमर संग संग जोन मूक बेजुबान पशु पक्षी हैं, जेमन हमर आश्रित रथे, हमर घर मन, तेहू मन के लिए ठंड के हमला बचाव करना चाहिए। जी, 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 जी। है ना भाई? कुकुर माकर है, तेहू ला बोरा ओरा ढक सकत हन, गरुआ बछरू है, तेहू मन ला बोरा फट्टी से ओमन के रहे के जोन ठाउर है, ते ठाउर ला सूखा अउ साफ। जी, जी, जी। है ना भाई? बिल्कुल सही बात बोले हो आदरणीय। आपके बोली बतरा सब बहुत एकदम गुत्तुर गुत्तुर मनभावन अउ प्रेरणादायक लगत आदरणीय। आप मन के भावना ह ओतके सुंदर है, उरित राम भैया, तेकरे बवसना है आप मन ला। अउ बस यही है, निवेदन यही है भाई कि सियान मन ला अउ लइकन मन ला ठंड के असर ज्यादा होथे, इसलिए ना ओमन के स्वास्थ्य के विशेष ध्यान रखना। जी, जी, जी। तो आप कौन बोलत हव आदरणीय? आप बरगाह साहब बोलत हव, पांडे सर बोलत हव? मैं ह आप मन के रेडियो मितान मदन भाई बोलत हव। मदन पांडे जी, आपसे बहुत लंबा समय के बाद बात होइस आदरणीय। बिल्कुल संगी, आप मन से भी बात होइस, मन प्रसन्न हो गए। कोई टूटे त सजाए बर सीखव, कोई टूटे त सजाए बर सीखव, कोई रूठे त मनाए बर सीखव। आकाशवाणी बिलासपुर से तुंहर गोठ हमर गीत में मदन पांडे के अतना सुघर प्रस्तुति ला सुन के जिंदगी भर मुस्कुराए बर सीखव, जिंदगी भर मुस्कुराए बर सीखव आदरणीय। क्या बात है भाई, आप मन के जो सुंदर शब्द है, ते बड़ा प्रेरणादायक और मीठा शब्द है उरित भाई। और धन्यवाद, धन्यवाद आदरणीय, आप बात ला सुने भाई, वतेक सुघर गोठ आपो मन करे, देश प्रेम, एकता, भाईचारा, शिक्षा के संग में। एक ठो सुनइया संगवारी लाइन में है, ओकरो से गोठ बात करके तेकर पीछू आपके गांव तक पहुंचाबो एक ठो सुघर सही निक सही गीत उरित भैया। और जी, जी, जी। मया दया ला बनाए रखिए। राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। हेलो। तुंहर गोठ हमर गीत कार्यक्रम आय संगी, आप मन के स्वागत है। का हाल चाल है, कहाँ ले बोलत हा? जय राम भाई, जय जोहार गा। जय राम, जय जोहार संगी, कहाँ ले बोलत हा? अशोक कुमार साहू बोलत हूँ भैया। अशोक भैया, कहाँ ले बोलत हा? आप मन के जगह के नाम? मैं कर्मा चौक, लोहारीडीह, कवर्धा, छत्तीसगढ़ से बोलत हूँ भैया। अच्छा, आप मन के डहर में, अउ हर साल की तरह एहू साल गन्ना के खेती बहुत ज्यादा होथे ना आप मन डहर? हमर क्षेत्र नहीं होवय, हमर क्षेत्र ह थोड़ा से छत्तीसगढ़ के आखिरी बॉर्डर परथे भैया। अच्छा। हाँ, हमन सीमा रेखा से लगे हुए हन। अच्छा, बहुत बढ़िया है भाई। तो एकर मतलब, अउ का के फसल ज्यादा उगाथे आप मन? हमर क्षेत्र में टोटल धान के ज्यादा फसल होथे भैया, अउ समय पर ना तो हमन हा गेहूं हो देथन। गेहूं, चना का देवा। हाँ, चना गेहूं हो जाथे थोड़ा बहुत, खाए पिए पुरता। बढ़िया, बढ़िया, बढ़िया संगी। त अभी तो सब लुआई मिसाई चलत होही, आपो मन डहर भदके होही? हाँ, उही भदराए भैया अभी। हव, हव। चलो, बढ़िया हे भाई। लक्ष्मी देवी सब झन बर प्रसन्न रहे भाई। अभी अगहन गुरुवारी घला मानत हवन। हाँ, नहीं मानत हन भैया, अभी मिंजई कुटई भदरा हे, अब लू टोर के तो हो गए हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, अब ये दे, अब गहूं होल बोबो, ऐसे कहिके देखत हन भैया। सुंदर मजा के भाई, आप मन धन धान्य से भरपूर रहे आप मन के भंडार। अउ अशोक भाई, एक ठो सुंदर सही, निक सही गीत आप मन तक पहुंचात हन, सुन लिहा अपन सब सुनैया संगवारी मन से। बहुत बहुत धन्यवाद भैया। गीत ल गाए हे कुलेश्वर अउ कविता हिरकने मन, अउ आप मन फोन करे हा तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद। राम राम।